हवे काय तो बाबा सूरत के सजावटी से चंदा के प्रकाश करते हवे काय तो बाबा घासीदास करते हवे काय तो बाबा घासीदास सूरत के सजावटी से चंदा के प्रकाश करते हवे काय तोर बाबा घासीदास करते हवे काय तोर बाबा घासीदास सूरत के सजावटी से चंदा के प्रकाश करते हवे काय तोर घासीदास करते हवे काय तोर बाबा घासीदास गले में कंठी माला गा कंठी माला कांदे में जनेवा गले में कंठी माला कांदे में जनेवा गले में कंठी माला पाँव में खड़ा होगा सादा बेस वाला गा सादा बेस वाला गा पाँव में खड़ा होगा सादा बेस वाला गा सादा बेस वाला सादा बेस वाला बाबा सादा बेस वाला सादा बेस वाला सादा बेस वाला सादा बेस वाला बाबा सादा बेस वाला सादा बेस वाला माथे मा बिराजे चंदन करवा करते रही बाबा तो काय घासीदास करते रही काय तो बाबा घासीदास करते हवे काय तो बाबा घासीदास करते हवे संजोगी से चंदा के प्रकाश करते हवे काय तो बाबा घासीदास करते तो बाबा घासीदास करते हवे काय तो बाबा घासीदास करते हवे काय तो सागी सूरत के संजोगी से चंदा के प्रकाश करते हवे काय तो बाबा घासीदास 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 पापी मेरा धुआं भरते आएगा पापी मन के कायला धुआए भरते आएगा पापी मन के कायला धुआए भरते आएगा सत्य के संदेशाला तू धर के चलाने गा सत्य के संदेशाला तू धर के चलाने सत्य के संदेशाला तू धर के चलाने गा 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 धर के चलाने तोरे अंगे अंग हवे सत्य करवा करते हवे काय जी बाबा घासीदास करते हवे काय जी बाबा घासीदास करते हवे काय तो बाबा घासीदास करते हवे काय तो बाबा सूरत का संजोगी से चंदा के प्रकाश करते हवे काय तो बाबा घासीदास करते हवे काय जी बाबा घासीदास करते हवे काय तो बाबा घासीदास करते हवे काय तो बाबा सूरत का संजोगी से चंदा के प्रकाश करते हवे काय जी बाबा घासीदास करते हवे काय तो बाबा घासीदास करते हवे काय तो बाबा घासीदास करते हवे काय तो बाबा घासीदास करते हवे जी बाबा घासीदास।